सभी साथी के एक बार फिर से जोहार। आज हमनी पढ़बै खोरठा लोकगीत। तो खोरठा लोकगीत में हमनी के पढ़े के है लोकगीत के परिभाषा, लोकगीत के परिचय और लोकगीतों का वर्गीकरण। जैसे संस्कार गीत है, संस्कार गीत में तीन भाग में बांटल गेल है। पहला जो है बिहा गीत है, दूसरा है सहियारी गीत और तीसरा है छठियारी गीत। पहला हमनी के पढ़े के है संस्कार गीत और दूसरा में हमनी पढ़े के है पर्व त्यौहार के गीत। पर्व त्यौहार के गीत जो है यहाँ तो करम गीत और सोहराई के गीत दियल गेल है और माने पढ़े के है। तीसरा गीत में हमनी श्रम गीत, चौथा गीत में बाल गीत और पांचवा में ऋतु गीत और छठा में सामान्य गीत हम इनके पढ़े थे। तो हम इन जो है थ्योरी पार्ट्स को हम लोग स्किप करेंगे और सिर्फ ऑब्जेक्टिव को ही हम लोग देखेंगे। तो हम लोग आगे देखते हैं। ये जैसे थ्योरी पार्ट है खोरठा भाषा के लोकगीत। इसका परिभाषा है जे कोनो परियाक परिया ले यानी पीढ़ी पिछला कोनो पीढ़ी से पीढ़ी ले मुहा मुही चलते आवल लोक समुदाय गीत के लोकगीत कहल जा है। तो इस तरह से परिचय लोकगीत के। इसके बाद है लोकगीत का भी हम लोग वर्गीकरण हम लोग जो देखें तो पहला है संस्कार गीत। संस्कार गीत के बारे में है। संस्कार गीत जो है वह तीन तरह के हैं। तो पहला है बिहा गीत। बिहा गीत का यहाँ बिहा गीत से हम लोग देख लेते हैं। संस्कार गीत में पहला हम इनके पढ़े है बिहा गीत। तो बिहा गीत के हम ऑब्जेक्टिव देखबै कि बिहा बिहा गीत में आबू है उपटन भूंजा गीत। बिहा गीत में जितना नेग है सब बिहा गीत के अंतर्गत आबू है। जैसे बिहा गीत में नेग शुरू होबू है जैसे सगुन धराय से, ओकर बाद आम बिहा, महुआ बिहा, हल्दी रंगा, ये सब लगन, उपटन पीसा, उपटन माखा, मड़वा, सिंदूरदान, कलश, पानी काटा, इस तरह से जो है जितना भी शादी में नेग है जैसे लावा, लौका, विदाई, चौठारी, चुमावन, सिनई फेटा, ये सब बिहा के गीत है। और बिहा के गीत में लड़की पक्ष से भी गीत हो है और बर पक्ष से भी गीत हो है। तो हम इन ऑब्जेक्टिव देखबै बिहा गीत से उपटन उपटन भूजा गीत कैसन गीत है। उपटन भूंजा जो है ये संस्कार गीत लगे। संस्कार गीत के अंदर अंदर जो हम इनके पढ़े संस्कार गीत के अंदर में हम इनके पढ़े है बिहा गीत, दूसरा पढ़े है सहियारी और तीसरा पढ़े है छठी यारी। ठीक है। दूसरा प्रश्न हम देखबै कि उपटन भूंजा गीत कौन संस्कार गावल जा है। तो हम देख लिए कि कौन संस्कार गावल जा है तो बिहा संस्कार में। ठीक है। उपटन भूंजे के नेग कौन करू है। उपटन भूंजे ला काम जो है वह सोहागिन सब करू है, यानी मतलब विधवा नहीं, जिसका पति जिंदा है उसे सुहागिन बोलते हैं, सुहागिन सब। ठीक है। 4 नंबर के प्रश्न देखबै कि ये जो गीत दियल गेल है कौन कौन उपटन भूंजो है, माने उपटन कौन भूंजो है। तो उपटन जो है नाना नानी और आजा, नानी और आजी उपटन बनावे के मुख्य सरजाम के करो, मतलब सरजाम मतलब इंतजाम, मतलब व्यवस्था के करू है। तो सॉरी उपटन बनावे के मुख्य सरजाम की बतवल गेल है, की बतवल गेल है तो जौ, गहूम, राई, सरसा, ये सब बतवल गेल है। 6 नंबर हम देखबै कि कौन हाथे हैं काकी जेठी, यानी काकी यानी छोटी माँ को और जेठी यानी बड़ी माँ को, कौन हाथे उपटन भूंजो हथिन तो दहिना हाथे। कौन हाथे इंगित से नौवाइन के बोलाव हथिन तो बावा हाथे। उपटन भुंजाए के कौन हाथे कंगना डोलू है, बावा हाथे। बर कन्याय के उपटन काहे लगवल जा है, काहे कि देही के रंग के निखारे खातिर। बोर चाहे कन्या के कखन उपटन मखल जा है। उपटन जो है लगन बंधी के बाद से बिहा दिन तक उपटन मखल जा है, मतलब जै दिन के लगन बंधा है तै दिन तक उपटन माखते मखाबो थिन। लगन जो है 3 दिन 5 दिन इस तरह से। उपटन मखवे के गीते ताले नाच चले है कि ना, तो नाच जो है वह ना चलू है। अब हम देखबै बिहा गीत में बस एक ही को नेग दिया था। यानी कहे के मतलब हो कि बिहा गीत में जो हमन के पढ़े गए संस्कार गीत के अंतर्गत, तो एकर में नेग हमन के बहुत हले। तो ओकर में हमनी ऑब्जेक्टिव जो दियल गए शिवांगन में सिर्फ हल्दी रांगा से दियल गए है। हल्दी रांगा उपटन इसे और उपटन भुंज। और अब हम लोग देखेंगे संस्कार गीत। संस्कार गीत जो है, सॉरी संस्कार गीत में अब हमने जो है दूसरा पढ़बै छठियारी गीत। काहे कि बिहा गीत में ऑब्जेक्टिव इतने है हले, तो छठियारी गीत अब हम देखबै कि छठियारी गीत जो है, तो छठियारी गीत संस्कार गीत में हमने दूसरा जो पढ़े है छठियारी गीत अभी हम देखबै। यानी ई गीतवा कौन जोखाए यानी कौन समय गावल जा है, कौन गीत, तो छठियारी गीत। तो छौआ के जन्मक बाद छठियारी गीत छठियारी उत्सवक समय गावल जा है। ये हम देख लिए। ये गीतवानी छठियारी गीत जो है प्रसंग के बखान के करू है, तो एक बहिन करू है। छठियारी गीत ककर लेता रहे यानी ककर संदर्भ में कहल गया है, तो एक छोट दादा के घरनी के दई के समस्या के लेता रहे। छठियारी गीत छोट दादा के समस्या की देखल गया है, छोट दादा के समस्या देखल गया है कि परसों बथा से परसों यानी परसों यानी डिलीवरी से तड़पैत अपन घरनी के यानी पत्नी के उपचारक लेल परेशानी यानी इलाज से संबंधित परेशानी। छोट दादा के घरनी यानी पत्नी के परसों करावे लेल जाय ले सभिन काहे मना करू हथिन, घरनी बोली व्यवहार खराब रहे के चलती, घरनी के बोली व्यवहार खराब रहे के चलती। छोट दादा पहले ककर से नेहोर करू है, तो अपन मैया से। मैया जाय ले मना कर दे है तो छोट दादा केकर ठिन जा है, तो अपन भौजी ठिन जा है। छोट दादा आखिर में केकर ठिन जा है, तो सबसे पहले जा है मैया के पास, ओकर बाद जाए भौजी के पास, और अंतिम में जो है वह जा है गाँव के दागरीन, दागरीन यानी दाई जकरा कुसराइन भी कहल जाए, ओकर पास जा है। तो दागरीन कौन बातें छोट दादा संगे जाय ले राजी हबू है, राजी हबू है कि ना गेल ओकर दुलरैती धानी यानी पत्नी मर जाए बातें। ठीक है, कौन शर्तें दागरीन दगराइन जाय ले राजी हबू है, तो गाड़ी बैठा के लेके शर्तें, गाड़ी बैठा के लेके शर्तें दगराइन जो है राजी हो जाए जाय ले। छठियारी गीत में की सीख संदेश फरी छबू है, तो कतनो दौलत वाला है बोली व्यवहार बेस रखे के चाहिए। छोट दादा के सोना के खड़म पिंधे मदद मांगे जाए के कौन बातें मरम फरी छबू है, यानी दौलते घमंड संगे मदद मांगे के। विपरीत घरी समाजे केकरा जल्दी मदद ना मिली है, केकरा जल्दी मदद ना मिली है जकर बोली व्यवहार बेस ना रहे। छठियारी समय ऐसन सीख भरल गीत काहे गावल जाए है जेमे कोनो बहु जनी व्यवहार बेस रखे के सीख मिले। अब हम संस्कार गीत में हम पहला देखलिए बिहार के गीत और दूसरा में देखलिए छठियारी, और अभी तीसरा जो है अभी हम देखबै सहयारी गीत। ठीक है, तो सहयारी गीत में हमने आगे देखबै कि सहिया फूल प्राण कैसन नाता हबू है। तो सहिया फूल प्राण जो है संस्कार करल दोस्ती वाला नाता हबू। झारखंड सबसे मीठा नाता जो है सहिया के कहल जाए है। सहिया फूल प्राणक नाता के सबसे मीठा काहे कहल गया कि लेकि ई गढ़िया दोस्ती के नाता हबू है, यानी गढ़िया ना बढ़िया दोस्ती के नाता हबू है। ऊपरे के गीत में यानी सहियारी गीत सहिया के मान खातिर की सजाए जुटाए के राखे बात करल आम पत्ते के झालर बनाए के राखे और पान सुपारी, आम पत्ते के झालर और पान सुपारी। सहिया खातिर पान सुपारी सजाए राखे से कौन भाव भरी छबू है, हबू है कि सहिया नाता के ऊंचा स्थान और महत्व देवे के। हमें तोहर तोहें हमर कहने कौन भाव भरी छबू है, सहिया के एक दोसर खातिर समर्पण भाव से। सहिया के टेप सहिया धारे के भाव बतावा, वो दुख विपेते सहिया के सहारा हवे चाहिए। झारखंडी समाज में सहिया नाता बनवे के बतर यानी अवसर कई कई बछर में आवे, यानी सहिया जो बनवल जा है अपन जात से परजात से दोसर धर्म से इस तरह बनवल जाए 12 बछर में एक बेर आबू है। फूल प्राण नाता पतवे के बतर कथना बछरे भेटा है। फूल प्राण नाता जो है खर महीना छोड़ के गोटे बछरे, खर महीना जकरा हमनी खोरठा में कहल जाइए मलेमास, खर महीना मलेमास ओकरा कहल जाए। जैसे अभी हमन के इस बार 2023 में सावन 2 है, सावन 2 महीना है, तो एक महीना जे हउ है वो खर महीना हउ। खर महीना यानी ओकर में कोई भी नया रिश्ता ना बनो है, न पूजा पाठ ना हो, ओकरा हमनी खर महीना यानी मलेमास। ठीक है। सहिया नाता कौन जायते के बीचे बनवल जा है? तो परजाइत चाहे पर धर्म के व्यक्तिगत परिवार संगे, यानी परजाइत और पर धर्म के। ठीक है। अब हमीन जे है संस्कार गीत यानी गीत हमीन के जे है तीन गो पढ़े के है। संस्कार गीत के अंदर में बिहा, सहियारी, छठियारी, और दोसर पढ़े के पर्व त्यौहार के। पर्व त्यौहार में हमनी कर्मा, सोहराय, बोड़ी, सरहुल इस तरह पढ़े के, और श्रम गीत पढ़े के। ठीक है। अब हमनी देखबे पर्व त्यौहार के। पर्व त्यौहार के सबसे पहले हमनी देखबे करम के। तो करम त्यौहार के देखबे हमनी सबसे पहले। करम, सोहराय, बोड़ी, फूल, ओकर बाद श्रम गीत हमनी के देखे के है, पढ़े के है। तो श्रम गीत पढ़े के है, बाल गीत पढ़े के है, ऋतु गीत पढ़े के है, इस तरह से हम इनके लास्ट में सामान्य गीत पढ़े के है। तो हम इन देखबै अब हम जे है पूरा लोकगीत से हम क्वेश्चन देखबै कि लोकगीत ककरा कहल जा है। लोक भाषाएं चलवैया पुरखौती गीत के लोकगीत कहल जा है। लोकगीत के पहिलका विशेषता की है? तो लोक भाषाएं हवे के। लोकगीत के रचवैया के है? तो रचनाकार जो है अज्ञात है, पता ना है, ना पता। लोकगीत ऊपर ककर मालिकाना हक है? तो ककरो ना है, पूरा समाज के हक है। लोकगीत में ककर अभाव है? तो भौड़ापन यानी अश्लीलता के और व्यक्तिगत भावना के अभाव है। लोकगीत ककर संवाहक हक है? लोक संस्कृति के। लोकगीत ककर अंग हक है? लोक संस्कृति के। खोरठाएं लोकगीत कौन नाम से हकवल जा है? तो गीत के नाम से हकवल जा है। बिहा छठी के समय गावल जाए वाला लोकगीत के कौन किस्म के लोकगीत मानल जाए? तो संस्कार गीत के। ये भी हमने पढ़ चुकल है। जावा जगावा चाचैर कौन किस्म के गीत हक है? तो पर्व त्यौहार के। जावा जगावा कर्मा के लगे, चाचेर जो है सोहराय के लगे। खोरठा में सबसे बेसी लोकगीत कौन पर्व में गावल जा है? तो सबसे बेसी जो है करम पर्व में। चाचर गीत जो है सोहराय पर्व के लगे। ठीक है। रोपनी कटनी, रोपनी जैसे अभी धान रोपाए रहा है, ओकर बाद कटनी घड़ी गावल जाए गीत के कौन गीत? जैसे श्रम गीत। श्रम गीत में जैसे धान रोपनी अभी चल रहे, फिर कुछ दिन के बाद अगहन महीने धान कटनी चलते। तो दोहा कौन रस गीत लगे? तो दोहा जो है वियोग सिंगार के गीत लगे, दोहा गीत। ठीक है। दोहा गीत जो है बोंडी मेला में दोहा गीत गावल जाए। बाल गीत ककर से संबंध है? तो छौआ चेंगा से। खेल गीत के गावो है? चेंगा छौआ सब। नानी गेल पानी आने भात गिला भेल कौन किस्म के गीत लगे? तो बाल गीत लगे। लोकगीत के कौन रूप के मेहनत करे के घड़ी गावल जा है? तो श्रम गीत। बार मसिया यानी 12 महीना सालों भर जे गीत के ऋतु गावल जा है ओकरा कहल जा है सभे ऋतु। डमकच, खेमटा, झुमटा कौन समय गावल जा है? तो बिहा जोखाई नाचे खातिर। गीतें बुझवैल के कौन गीत कहल जा है? तो हराबतिया कहल जा है। खेमटा झुमटा की संस्कार गीत लगे? तो नाय लगे। खेमटा संस्कार गीत नाय लगे। संस्कार गीत कौन किसी में गीत के कहल जा है? जिंदगी के संस्कार के नेग चारें गावल जवैया के संस्कार गीत कहल जा है। यानी संस्कार गीत जैसे जिंदगी के संस्कार एक नेग, जैसे बिहा गीत में नेग हो है, ठीक है, सहियारी गीत, छठियारी गीत, ये सब कहल जाए संस्कार गीत। खास मौसम यानी खास ऋतु में गावल गीत के ऋतु गीत कहल जाए है। वर्षा ऋतु में गावल गीत के भदरिया या झिंगफुलिया गीत कहल जाए है। वर्षा ऋतु में जैसे अभी वर्षा ऋतु चल रहा है, अभी के गीत गावल के भदरिया, और अभी महीना अभी सावन खत्म होते तो फिर भादो अतै, इसलिए भदरिया झिंगफुलिया कहल जाए वर्षा ऋतु के। वर्षा ऋतु जो है मध्य जून से लेकर मध्य सितंबर तक वर्षा ऋतु कहल जाता है। जे गीत जे कोनो समय गावल जाए पारे ओकरा 12 मसिया यानी सामान्य गीत कहल जाए है। ठीक है कि एक पर्वे के गीत दोसर पर्वे कोनो गावल जाए पारे? तो ना। झंझाइन सोहर कौन अवसर के गीत लगे? तो छठियारी के लगे। दोस्ती के संस्कार कर के सकत करे के झारखंडी प्रथा के की कहल जाए है? सहिया और फूल प्राण। दोस्ती जोड़े संस्कार कौन गीत गावल जाए है? तो सहियारी गीत गावल जाए है। सहियारी गीतें कौन भाव के फुरछायल जाए है? सहिया नाता मान और महत्व के। अब हम देखबै लोकगीत से, हाँ लोकगीत से ऑब्जेक्टिव प्रश्न देखबै। तो लोकगीत के कईगो भेद है। तो हम शुरुए ले देखले हलिए कि लोकगीत के जो है कुल 6 गो भेद हो है। अभी हम देखबै कि लोकगीत के भेद जो है वह 6 प्रकार के भेद है। तो 6 प्रकार के हम देखबै कि पहला भेद की है तो संस्कार। पहला भेद में संस्कार गीत है और संस्कार के अंदर में जो है वह 3 गीत है, जैसे बिहा के गीत, सहियारी के गीत और छठियारी के गीत। ठीक है। दूसरा लोकगीत के प्रकार है पर्व तिहार के गीत। तो पर्व तिहार के गीत में भी 4 प्रकार के हैं, जैसे करम गीत, सोहरा गीत, बौड़ी गीत, सरहुल गीत। इस तरह से लोकगीत में तीसरा जो प्रकार है वह है श्रम गीत। चौथा जो प्रकार है वो है बाल गीत। पांचवा जो प्रकार है वह है ऋतु गीत और अंतिम जो छठा प्रकार है वह है सामान्य गीत। सामान्य गीत के जो गीत है वो 12 महीना गाय सको है। ठीक है। एक में कोनो ऋतु लिमिट ना है, कोनो पर्व तिहार माने सीमित ना है। ठीक है। अब हम दूसरा प्रश्न देखो ये कि खोरठा लोकगीते के रचनाकार के है। तो खोरठा लोकगीते के रचनाकार जो है वो है खोरठा भाषी पुरखा हक। माने कहे मतलब कि एकर जो है केकरो अधिकार ना है कि ई रचना कर ले, फलने रचना कर ले, ई पूर्वज से आयल है। ठीक है, इसलिए एकरा पुरखा अकर हक, खोरठा भाषी पुरखा। तीसरा प्रश्न हमने देखबै कि खोरठा लोकगीत कौन समाज के मुखरित हाउ है। तो समाज है खोरठा भाषी समाज, अगर में कोनो जाति पाति के समाज ना है, पूरा खोरठा भाषी के समाज है। ठीक है। 4 नंबर के हमने प्रश्न देखबै कि झिंगफुलिया भदरिया सूर्य के गीत, झिंगफुलिया भदरिया सूर्य के गीत कौन ऋतु में गावल जा है। तो वर्षा ऋतु में गावल जा है। और महीना यदि पूछ देते तो महीना भेजते भादो के महीना। ठीक है। डमकच, डमकच, खेमटा, झुमटा कौन समय के गीत हके। तो ये गीत जो है वह बिहा के समय गावल जा है, यानी बिहा के अवसर के गीत हके। ठीक है। 6 नंबर के हम देखबै कि कौन नाता के गुड़ चीनी से बेसी मीठा कहल जा है। कौन नाता के, कौन रिलेशन के, कौन रिलेशन के, तो वो रिलेशन है सहिया फूल नाते के। ठीक है। 7 नंबर हम देखबै कि डहरुआ रसधानी कौन ऋतु में गावल जाए है। तो डहरुआ और रसधानी जो है वह गर्मी, गर्मी, गर्मी के मौसम, गर्मी के ऋतु, ओकरा हमनी निरन ऋतु को, निरन, निरन कहे के मतलब माने अगर अर्थ वो है कि निरन महीना माने कोनो काम उम ना हो, ओकरा कहल जाए है निरन महीना। ठीक है। एकर में कोनो गीते ढाक ढोल, कौन गीत में ढाक ढोल बजवल जा है। तो ढाक ढोल जो बजवल जा है वो है डमकच में, खेमटा में और झुमटा में ढाक ढोल बजवल जा है। और कौन गीत लगे तो बिहा गीत लगे। तो बिहा गीत जो है वह संस्कार गीत के अंतर्गत आहू है। यहाँ तक क्लियर। अब हम देखबै 9 नंबर के प्रश्न देखबै कि सही अकर में कौन है। तो देखबै कि झिंगफुलिया जो है वह ऋतु गीत है। ऋतु गीत भी जैसे ऋतु, वर्षा ऋतु, गर्मी ऋतु, शीत ऋतु, इस तरह से हो। तो ये पहिलका लगे वर्षा ऋतु के झिंगफुलिया यहाँ। ठीक है। चाचर गीत जो है ये पर्व त्यौहार के गीत लगे। ये चाचर गीत जो है सोहराय पर्व में आहू है। पर्व में भी करम पर्व है, सोहराय पर्व है, बौंडी पर्व है, सरहुल पर्व है। पर्व त्यौहार में हम इनके 3 4 5 गो 4 गो पढ़े है। तो चाचर हमने पढ़ लिए, सोहराय गीत क्या है यानी ये भी सही है। अब डहरुआ जो गीत है, ये डहरुआ गीत जो है ये भी जो है वह ऋतु गीत लगे। डहरुआ गीत जो है, डहरुआ गीत जो है ये जो है ऋतु गीत हके। तो ये एकर में सभी सही भेजते। 10 नंबर हमने प्रश्न देखबै कि डोहा गीत कौन समय गावल जा है। तो डोहा गीत जो है डहर चले के समय। हम एकरा पहले भी चर्चा कर लिए कि डोहा गीत जो है वह पारसनाथ बौड़ी मेला के समय डोहा गीत गावल जा है। तो एकरा डोहा गीत इसलिए कहल जा है। तो बौड़ी पर्व यानी पर्व त्यौहार के अंतर्गत डोहा गीत आ गेलै पर्व त्यौहार के अंतर्गत। 10 नंबर क्लियर। 11 नंबर हम देखबै कि आसना पातेक दासना कौरैया पातेक दोना, तो कैसन गीत लगे। ई जे है हमनी बचपन के समैया में जब जे बंदर खेलबे ना आवलथिन देखबे ला डमरू बजा के और बंदरा बोलथिन तनी रुस के देखाओ, तो ससुराल जी में तखन की कैसे रुस में इस तरह से बोलथिन। तो वह गावल आसना पातेक दासना कौरैया पातेक दोना, ई जे है बंदर खेलवा गीत लगे। ठीक है। 12 नंबर के प्रश्न देखबै, नानी गेल पानी आने भात गिला भेल, भात नहीं खैबो नानी टूटू भूंजी दे, ई जे है कौन किस्म के गीत लगे। ई जे है छौआ गीत यानी बाल गीत लगे। छौआ गीत यानी बाल गीत। हमनी के कुल गीत जो है 6 गो पढ़े है, जकर में बाल गीत जो है 4 नंबर पर है। ठीक है। अब हम 13 नंबर के प्रश्न देखबै कि एकर में कौन गीतें नाच नाय चलू है, माने कौन ऐसा गीत है जे नाच नाय चलू है। तो झुमटा गीत, झुमटा गीत सॉरी हमार कहे के मतलब है कि नाच चलू है, नाच जो है चलू है। तो झुमटा गीत देखिए, ये झुमटा गीत का कौन गीत के अंतर्गत आवो है। तो आवो है बिहा गीत के अंतर्गत। तो बिहा गीत केकर में आबो है? तो संस्कार गीत के अंतर्गत। संस्कार गीत में 3 टाइप होबो है, तो बिहा गीत पहला टाइप लगे, दूसरा जो है सहियारी, तीसरा छठियारी। तो बिहा गीत के अंतर्गत में आबो है झुमटा, जैसे एक आबो है खेमटा, एक आबो है ये दूसरा झुमटा, ये सब जो है बिहा गीत के अंतर्गत जे गान बजान करोथिन शादी के समय लड़का घर में। यहाँ तक क्लियर। अब हम ओ ये तो खत्म हो गए। अब हम दूसरा टाइप में देखबै कि लोकगीत के मुख्य विशेषता की हकै। लोकगीत के मुख्य विशेषता की हकै? तो मुख्य विशेषता है कि अलक्षित पावल जा है, लोक परंपरा में विकसित है, मौखिक रूप में पर्याय यानी पीढ़ी दर पीढ़ी प्रचलित है। तो ये सब है। ये अलक्षित गलत लिख लिया है या लिखित, अगर मतलब लोक साहित्य के कहूँ लिखल ना गल है, अगर सिर्फ मुँह से गावल जा है, लोक परंपरा से विकसित है, ये मौखिक रूप में परिचय लाल है, परियाले परियाले माने पीढ़ी पुरखा से, ठीक है। एक में सभे सही हो जतै। यहाँ तक आगे हम देखो 2 नंबर के प्रश्न कि लोक साहित्य के मुख्य भेद के गो है। लोक साहित्य के मुख्य भेद जो है वह के गो है। लोक साहित्य के मुख्य भेद माने कुल भेद यदि पूछ देते लोक साहित्य के तो 6 भेद है। हमने भी पढ़ लिए, संस्कार, पर्व तिहार, शरम गीत, बाल गीत, ऋतु गीत और सामान्य गीत। अकरा हम ट्रिक से रख सको है SP SB RS, ठीक है। और यहाँ पूछ है मुख्य गीत, तो मुख्य गीत जो है वह 3 गो है जो प्रचलित है, जरा फेमस ओकर बिना काम ना चलते लोक साहित्य के। जैसे प्रचलित में हम कह सको हा कि संस्कार गीत, संस्कार यानी बिहा के समय ऑटोमेटिक चलते रहता हो, काहे कि कभी बंद होवे ला ना हो, तो बिहा के समय एगो हो गेलो संस्कार गीत, ठीक हो। पर्व तिहार SP, पर्व तिहार के गीत जो है हमेशा चलते रहते, काहे कि पर्व अतो, गोड़ी अतो, कर्मा अतो, सोहरा अतो, सरहुल अतो, इस तरह से तो पर्व चलते रहते, पर्व तिहार। और तीसरा जो है श्रम गीत, ठीक हो। तो ई SPS जो है मुख्य भेद हो। अब हम तीसरा प्रश्न देखो ये कि एकर में लोक साहित्य के मुख्य भेद के लगे। तो अभी हमने कुछ देर पहले देख लिया मुख्य भेद, एकर में लोक साहित्य के मुख्य भेद हो, लोक साहित्य के मुख्य भेद हो लोक कथा, लोकगीत और प्रकीर्ण साहित्य। ये है लोक साहित्य के भेद। ये हम लोक साहित्य, हम लोकगीत के, सॉरी हमसे यहाँ गलती हुआ था क्योंकि हम भेद तो सही बताएं लेकिन लोकगीत का हम बता दिए हैं, यहाँ लोक साहित्य पूछा था तो लोकगीत का यदि भेद पूछेगा तो 6 हाउ है, लोकगीत के भेद 6 हाउ है। एक में लोक साहित्य के भेद पूछ ले तो 3 गो भेद हुए, पहला लोक कथा, दूसरा लोकगीत और तीसरा लोक साहित्य। तो हम जे हौ अभी जे हम पढ़ रहा हा वो लोकगीत के अंतर्गत आबू है, हम लोकगीत पढ़ रहा हा। और लोक कथा में तो हम पढ़िए रहा जकरा कहल जा है शिष्ट कथा, शिष्ट गीत ना। तो एक में 3 गो होलै। अब 4 गो हम देखबै लोक कथा के रूप की हबू है। तो लोक कथा हम पहला टाइप है, यानी लोक साहित्य जो है वह 3 भाग में बटल गया है। लोक साहित्य जो है 3 भाग में बटल है। लोक कथा के रूप हबू है, तो लोक कथा के रूप हबू है सुन कहनी और जान कहनी, ठीक है। 5 नंबर हम देखबै कि लोक कथा के जो रूप होवे 2 तरह के होवे लोक कथा के रूप, एक होवे है सुन कहनी और एक होवे है जान कहनी। तो अभी हमने यहाँ देखो जान कहनी में खोरठा में ककरा कहल जा है, तो जान कहनी में कहल जा है बुझोवल यानी पहेली कहानी के, पहेली कहानी के, ठीक है। अब हम आगे देखबै कि खोरठा लोकोक्ति के की कहल जा है। खोरठाई में जो लोकोक्ति होबो है ओकरा जे की कहल जा है, तो ओकरा जे है कहतुक, कहनाई, पड़तुल, पड़तैर, लोकबाइन और कहावत, ई सब है। 7 नंबर हम देखबै कि मुहावरा के खोरठा में कौन नाम से जानल जा है, तो आहना और अड़गाही के नाम से। एकर में प्रकीर्ण लोक साहित्य नाय लगे। एकर में जो है जैसे हम लोक साहित्य 3 तरह के हुए, पहला वो लोक कथा, दूसरा वो लोकगीत और तीसरा वो है प्रकीर्ण। तो अभी हम देखो कि प्रकीर्ण कौन नाय लगे, तो यहाँ how है प्रकीर्ण जो है, प्रकीर्ण जे how है 3 तरह के प्रकीर्ण हो, जैसे यहना how है, मंतर how है और बुझवल how है, बुझवल how है, माने ये तीनों जो है प्रकीर्ण लगे और ये जो है ना लगे। तो क्वेश्चन के मुताबिक ऑप्शन नंबर ये सही है, ठीक है। प्रकीर्ण साहित्यिक रूप पे लगे, जैसे अभी हम पिछले देख लिए कि मुहावरा जे आना लिखल है, आना नहीं मुहावरा ई लगे, मंतर भी लिखल लगे, बुझवल जकरा लोकोक्ति कहल जाए ओहो लगे, ठीक हो सभे। एकर में खोरठा प्रकीर्ण साहित्यिक रूप हकै, तो खोरठा प्रकीर्ण जो है वह साहित्यिक रूप लगे। खेल गीत, चित्रा रानी लोक साहित्य कौन रूप हकै? चित्रा रानी जो है वह लोक कथा के, एकर में लोक कथा लगे, एकर में लोक कथा जो है वह धनिक गरब, चित्रा रानी और फटिंगा पाड़े, ये तीनों जो है लोक कथा के लगे। कौदो कूटे की लगे? कौदो कूटे के जो है आहना आनी मुहावरा लगे के। खोरठा में पहेली के कहल जा है, खोरठा में पहेली के कहल जा है जान कहनी हियाली और बुझवल। काड़ा बिनु हार नाय और बूढ़ा बिनु घार नाय, इटा की लगे? इटा जो है कब नहीं लगे, ठीक है, कहावत। 6 नंबर हम देखबै घार गोष्ठी के नेढ़ी एके थीने, ई बुझवल के माने हवो है लहसुन, लहसुन यानी घार गोष्ठी के नेढ़ी जो है एके ठीन रहू है। और 17 नंबर के ऐठाल छगरी के एक कुटिया मांस नाय, ऐठाल छगरी के एक कुटिया मांस नाय, एकर मतलब की हो? एकर मतलब हो है घोंघी। ऐठाल छगरी के एक कुटिया मांस, ऐठाल छगरी के एक कुटिया मांस यानी घोंघी। आसना पाते के दासना कोरैया पाते के दोना, कैसन गीत लगे? ये हमने पहले भी देख चुकल है, ये बांदर खेलवा गीत लगे। एक टोकी फूल के प्रधान संपादक के लगे? तो एके झा लगे। खोरठा लोकगीत सबले विशेषता की बतवल गया है? तो विशेषता बतवल गया है खाँटी झारखंडी संस्कृति के बखान। खोरठा लोकगीतें सीता के कौन रूपे चित्रण कल गया है? तो साधारण झारखंडी नारी रूपे। लोकगीत जो है लोक भावना के फुछावन हवु है। खोजा खोजते जाय रे पूछा पूछते जाय रे कौन जे है फलाना के घारा हो, ई जे है गीतवा कौन पर्व में गावल जा है? ई जे है सोहराय पर्व में गावल जा है। 24 नंबर सोहराय पर्व में कौन सूर्य के गीत गावल जा है? ई जे है धांग धितवा धांग धिंगवा, जैसे हम अभी गानवा गेलिए खोजा खोजते जा है पूछा पूछते जा है कौंदे जे है फलाना के घारा हो, तब ओकर बाद हो धांग धी धांग धांग, इस तरह से सुर हो। खोरठा में लोक महाकाव्य कौन टा हकै? महाकाव्य जो है महाराय गीत। इस तरह से अब हम देखबै सोहराय पर्वे बनवल जवैया यानी अल्पना, यानी बनवल जवैया अल्पना के की कहल जा है? तो कहल जा है चौक पूर्णा, जैसे चौक पुरोथिन अरवा चावल से रंगोली उंगोली जैसे बनवथिन, ऐसे अगर कोथिन या फिर ऐसे बनवथिन। इस तरह से तो कोथिन चौक पूर्णा, ठीक है। नटुआ की हकै? नटुआ जो है एक किस्म के खोरठा नाच हकै, नटुआ नाच, ठीक है। 3 नंबर के प्रश्न देखबै कि भदरिया गीत कौन समय गावल जा है? तो रोपा डोभा के समय, यानी जादो पटिया की हकै? जादो पटिया जो है खोरठा क्षेत्र के एक चित्रकला शैली हकै। फूल सुसारी ककरा कहल जा है? फूल सुसारी जो है मड़ई थान देवता थान के सेवा करवैया के फूल सुसारी कहल जा है, यानी मड़ई थान या देवता थान के सेवा जो करू है ओकरा फूल सुसारी कहल जा है। और नहीं तो हमनी के बोलचाल भाषा में फूल सुसारी और फूल ढरिया भी कहल जाए। फूल ढरिया जे मड़ई थान में जैसे घर में मंडे हुआ मंडे अरे गांव स्तर के मंडे, तो वहाँ जे धोआ मांझा करू है मड़ैया वाला के या फिर तो ओकरा कहल जा है फूल ढरिया या फूल सुसारी, ठीक हो। सीराघार माने की हऊ है? तो सीराघार माने वो सिरायल पुरखा के लेल घर, यानी सिरायल पुरखा यानी जे हमनी के पूर्वज हो दादा परदादा जैसे मर गए हथुन ओकरा जे है हमनी घारा में हमनी के घारा भीतरा घारा में इस तरह से टीका टान के रखो ही सीरा पिंडा, ओकरा कोथिन सीरा पिंडा। सीरा घर माने हुए सिरायल पुरखा के लेल घर, ठीक हो। अब हम देखबै जावा बुने के रिवाज कौन पर्व से संबंध रखो है? तो जावा जो बुनो है सभी जानो हबा करम पर्व। बोड़ी पर्व कखन मनवल जाए ये भी सभी जाने हबा। बोड़ी पर्व जो है पूस महीना में, बोड़ी पर्व जो है पूस महीना में तिल संक्रांत, संक्रांत के समय तिल संक्रांत, ठीक हो। 9 नंबर के प्रश्न है कि घोड़नाच कौन अवसरें करावल जा है? घोड़नाच जो है बिहा शादी के समय पुथना या पुथान के संबंध है खाटी से, जैसे खाटी जैसे हमीन तो खाटी जरूरे देखल हवा, एकर में 4 पौआ रू है, एकर में 4 पौआ रू है, ठीक है। इस तरह से खाटी जो है पौआ में इस तरह से कुदरुम के डोरा जकरा सनई के डोरा बोल जा है ओकरा इस तरह या फिर प्लास्टिक के भी रस्सी से बांधल जाए इस तरह जे हने बच गलो हने तो बनावट इस तरह से जे हने बच जाए ऐसे कहते ओकरा गोड़ा हमनी रखो हने तो तकिया लगा के रखो था तकिया लगाओ हने गोड़ा जरूर ओकरा हमनी कहल जाए पुथना, एकरा जे है कहल जाए पुथना। हमनी तो ओकरा बोलचाल में बोलो पथना, गोड़ा पथना दे ना करबो, ठीक है। 11 नंबर हमनी देखबै कि बेरा डूबल के बादे खाए जाए वाला भोजन के की कहल जाए है। तो बेरा डूब के बाद जे खाए हमनी भोजन ओकरा कहल जाए है बियारी, बियारी। और देखें खोरठा में जो है भोजन के 3 टाइम हम खा, पहला जो खा हूँ ओकरा कहल जाए है जलपान, और सेकेंड टाइम जो खा हूँ ओकरा कहल जाए है कलावा, और जो बियरिया जो खा हूँ ओकरा कहल जाए है माने शाम के टाइम में ओकरा बियारी, और दोपहर में जो खाल जाए ओकरा कलावा, और सुबह के टाइम में जलपान, ठीक हो। अब हम देखबै कुरे ककरा कहल जाए है। कुरे, कुरे जे हो कामे बदले मिले वाला चीज वस्तु के कुरे कहल जाए है। कुरे मानी कोनो जे मजदूरी करू है, दिहाड़ी मजदूरी, ठीक है, वो काम के बदले में यदि सामान ओकरा देबह कोई भी चीज़ तो ओकरा कुरे कहल जाए है। कि आज दिन भर हम काम कर लियो तो 20 पहला हमरा 4, यानी 20 पहला हमरा 4 के रूप में कुरे मिललै, ठीक हो। 13 नंबर हम देखबै कि एकर में कौन टा बेमेल है छाँटा। तो बेमेल है डमकच जो है नाच लगे, बाकी जो है अलग शब्द है। अब हम 14 नंबर देखबै कि सरहुल परब के खोरठा क्षेत्र are कौन नाम से जानल जा है। सरहुल परब यानी हमीन के क्षेत्र में कौन नाम से जानल जा है सरहुल परब, जकरा फूल के परब कहल जा है, ओकरा कहल जा है बाहा परब, ठीक हो। कुंबा, कुंबा माने की हवो, कुंबा माने हवो है पौरा, पौरा तो जानबे करते हुआ, जकरा पौरा से बनल झोंपड़ी के कुंबा कहल जाए, पौरा से बनल झोंपड़ी के कुंबा कहल जाए, ठीक है। 16 नंबर खोरठा क्षेत्र में खेल हकै। खोरठा क्षेत्र के खेल जो है वह तिहड़, सतघरवा और नून चोरी, ये सब जो है खोरठा क्षेत्र के खेल लगे। हम इस सब दोनों तो ना समझो, लेकिन सतघरवा जो है इस तरह से 7 गो घर हुआ, 4 5 6 7, 7 गो घर हुआ, और ये घर हम जो है गोटी हम इनके पास हुआ इस तरह से गोटी हुआ, और इधर भी 2 गो रोथिन खेले हुआ, इधर भी गोटी रहता। और प्रत्येक घर में जो है यहाँ रखल जितो गोटी, और जैसे एक घर यहाँ गोटी हट गल, यहाँ गोटी हो, यदि यहाँ गोटी हो और यहाँ यदि गोटी ना है तो ये गोटिया खाए चलती यहाँ डाइट में, तो ये गोटी आई तो हेंदे। इस तरह यहाँ यदि खाएगो, यहाँ पटी लगे, यहाँ यदि गोटी रहता तो खाएगो तो डाइट यहाँ चल पे यहाँ तो गोटी आई तो हेंदे। इस तरह सतघरवा खेल, ठीक है। ये तीनों आंसर है। और बिना तेल के बने वाला झारखंडी पकवान जे खपर पोड़ा रोटी कहल जाए, जे खपरी में बनवल जाए ऐसे ढाँप के, ढकनी से ढाँप के ओकरा कहल जाए खपर पोड़वा रोटी। खपर पोड़वा रोटी कब बनो है, जब जैसे कि धान रोपा रहे, जब धान कटेतै, नवा नवा जब चावल, नवा नवा जब चार यानी धान कुटाए के जब नवा नवा चार बनते तो ओकरा पिसाए के हम रोटी बनवै हियै, ओकरा कहल जाए है खपर पोड़ो रोटी, ठीक है। 18 नंबर सिखरिया पैला कितना छटाक के हाउ है। तो सिखरिया पैला जो है 14 छटाक के हाउ है। आमलो यानी आम मोहरा के जोरनार है, यहाँ जो है बिहा शादी से। बरद खूटा कखन मनवल जाए है। तो बरद खूटा जो है सोहराय पर्व में मनवल जाए है। 21 नंबर के सहिया कैसन नाता हकै। सहिया जो है संस्कार करल दोस्ती के, पर जाते जोड़ल दोस्ती के, दू समान संतान वाला, दू समान जकर बच्चा सेम हो संतान वाला के बीचे पतवल दोस्ती के, तो ये सब है। सहिया जैसन are कौन कौन दोस्ती नाता जोड़ल जाए है। तो फूल प्राण, करम डायब और गोया मिता। इस तरह से हम इनके शिवांगन बुक से प्रश्न खत्म भए गेलै। आब हम जे है स्पर्धा बुक से प्रश्न देखबै। स्पर्धा बुक से प्रश्न लगभग जे है 130 प्लस है स्पर्धा बुक से। तो अब हम देखबै इस बुक से पहला प्रश्न कि बौड़ी पर्व कौन महीना में हाउ है। तो ये हाउ है पूस महीना से, ठीक है। टूसू गीत कौन महीना में हाउ है, कौन पर्व में गावल जाए है। टूसू गीत जो है बौड़ी पर्व में गावल जाए है। बौड़ी पर्व के पर्यायवाची नाम की है, माने बौड़ी पर्व के are नाम की हुआ है। तो पूस पर्व, मकर संक्रांति और टूसू पर्व, ये सब हुआ। पूस पर्व, मकर संक्रांति और टूसू पर्व। 4 नंबर के देखबै हमनी, एतो बड़ो पूस पर्वे रहले तो भतार घरे बोलगो टूसू मनी मन कैसन करे। ई कौन गीत हकै, ई जे है टूसू गीत हकै। बांका पीठा कौन पर्व में मनावल जाए है। बांका पीठा जो है बौड़ी पर्व में मनावल जाए है। यानी यहाँ जो प्रश्न है बौड़ी पर्व के पर्यायवाची है पूस पर्व, मकर संक्रांति और पीठा पर्व, ठीक है। ओ बौड़ी में भी हमनी पीठा बनू है। इसलिए पूस पर्व, मकर संक्रांति और पुआ पकवान बनो है, पीठा भी बनो है, इसलिए पीठा पर्व भी कहल जाए है। तो बांका पीठा कौन पर्व बनो है? तो बौड़ी पर्व। बौड़ी पर्व में की खायल जाए है? बौड़ी पर्व जो है चीरा गुड़, चीरा और गुड़, गुड़ चीड़ा और दही, गुड़ चीड़ा दही तिलकुट ये सब है। फाटल झुलाए स्त्री अरे बाबू तोर बहु बड़ा मिस्त्री, ई जे है टूसू गीत हके। तोर पीरिते जाए जीवन ए धनी तोर पीरिते मन असाधन, कैसन गीत हके? टूसू गीत। टूसू गीत के गाऊ है? टूसू गीत जे है बेटी छुआ बेटा छुआ बूढ़ा बूढ़ी सभे गाऊ है टूसू गीत। टूसू गीत जे है यहाँ ऑप्शन में सभी दिया, लेकिन हमको लग रहा है कि सिर्फ बेटी छुआ, आप लोग देख लीजिएगा यहाँ कहा कि टूसू गीत जो है बात सही, दोहा गीत भी आवो, कभी बूढ़ा बूढ़ी भी गावो है, तो ये भी बेटा छुआ भी, इसलिए इसका आंसर सभी सही है। टूसू गीत कौन रस के गीत है? ये जो है सिंगार रस के। 11 नंबर हम देखबै कि टूसू पर्व जे रंग बिरंगा तजिया बनवल जा है ओकरा की कहल जा है? ओकरा जो है टूसू चूड़ल कहा है। टूसू गीत गावे बेरा के की कहल जा है? कहल जा है गवैया दू दल बैठ के गीतें सवाल जवाब करू है। करम पर्व में कौन गाछ के पूजा हो? तो सभी जाने सब करम गाछ के पूजा हो। 14 नंबर प्रश्न, करम पर्व कौन महीना मनावल जाए? ये भी सभी जाने सब भादो एकादशी में। अब बौड़ी पर्व जो है पूस महीना में। करम पर्व करवैया लड़की के की कहल जा है? लड़की के जो है करमैतीन, परवैतीन और परवैती, ये सब कहल जाए। करम पर्व में कौन कथा कहल जा है? करम पर्व जो है कर्मा और धर्मा जे दू भाई होथिन ओकर कथा कहल जा है, जे एक भाई अमीर बन जा है और एक भाई गरीब बन जा है, तो यह कर्मा और धर्मा के कथा कहल जाए पाहन के द्वारा। ठीक है। करम पर्व गावल गीत के की कहल जा है? तो गावल गीत के जावा गीत कहल जा है। 18 नंबर, कहाँ से हने भंवरा कहाँ हल रायते रे, अरे भंवरा निशी से भैलो प्रभात रे, कौन गीत हकै? ये जो है झूमर सिंगार रस के गीत हकै। कुरथी रे बांका कुरथी भूंजल बैठे छोटा की ना नदी, भूंजैते भूंजैते ननी जरी गेल लाज हो नै गेलै ससुर घर, ये गीत जो है कौन गीत हकै? ये गीत जो है जावा जगावे के गीत हकै। संगी जोगी मिति मेसी फूला लोरे लो सखी सहो फूला राती फूट जाए, राती फूटी गेलै के माने की हवो है? ये जो है रातें फूल प्रस्फुटित भेलै। 21 नंबर हम देखबै कि करम गीतें कौन बाजा नाय बजवल जा है? करम गीते जो है कौन बाजा नाय बजवल जा है? तो अभी हम देखबै कि ढोल और नगारा तो हाँ झूमर में बजवल जा है, मांदर और सहना ये तो एकदम में बजवल जा है, झाल करता है ये भी बजवल जा है, ये जो है ना बजवल जा है, ऑप्शन नंबर डी। आनली आनली करम काठी अखरा ही गाड़ली नाचथ गावथ करमैती आहारी कर्म के राती, ई कौन गीत है? ये जो है झूमर गीत लगे। करम परब सुत वाइक मंत्र की हके? करम परब के जो है शुद्ध वाइक माने मूल मंत्र की हके करम परब, तो अपन करम और भैया के धर्म। 24 नंबर कि झूमर गीते के संदर्भ हैं कौन बात सही नाय है? तो हम देखबै कि सही है कौन कौन, तो झूमर संगे नाच चलू है ये बिल्कुल सही है, झूमर संगे बाजा चलू है ये बिल्कुल सही है, झूमर लड़का लड़की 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 दुयो गाऊ हथ, झूमर लड़का लड़की दुयो गाऊ हथ ये तो सही, ऑप्शन नंबर ये। झूमर संगे नाच नाय चलू, झूमर संगे नाच नाय चलू, ई नाय नाय भता ई चलू है। ठीक है। तो 25 नंबर करम लोक गीते लेता रे कौन बात सही ना है? तो हम देखबै कि बड़ी अश्लील हो तो बिल्कुल ना, बड़ी श्लील हो है, श्रम के महत्व देखल जा है, प्रकृति के चित्रण पावल जा है, तो ये तीनों जो है सही है। करम पूजा कौन फूल के प्रयोग ना हो है? तो हम देखबै कौन कौन फूल के प्रयोग हो है, तो बेलंदरी धान के पतैया यानी बेलंदरी, बेलाजोर फूल, धान के पतई फूल, कांसी फूल, ये तीनों फूल के प्रयोग हावु है, ऑप्शन नंबर 1 प्रयोग ना हावु है। सही उत्तर छांटा करम पर्व। कि लड़की सब पुजारी हवो हथ। लड़की सब पुजारी हवो हथ, बिल्कुल सही है। करम पर्व कौन फूल लोग के भेंट करके करमैतिन आशीर्वाद ले हथिन? तो कौन फूल के? तो जावा फूल के। करम पर्व में कौन गीते बाजा ताजा नाय बजवल जा है? कौन गीत में बाजा ना बजवल जा है? तो करम के जावा गीत में। कौन गीत नाच नाय चलू है? कौन गीत में नाच नाय चलू है? तो जावा गीत में। सोहराय पर्व में केकर पूजा हवु है? तो सोहराय पर्व जो है गरु डांगर के पूजा हवु है। 32 नंबर, सोहराय पर्व में गावल गीत के की कहल जा है? तो गावल गीत के चाँचर कहल जा है। 33 नंबर, सोहराय पर्व में कहिया मनवल जा है? सोहराय पर्व जो है वह कार्तिक अमावस्या में मनवल जा है। 34 नंबर के हम देखबै कि सोहराय पर्व के पर्यायवाची नाम की है? तो सोहराय पर्व जो है ओकरा वंदना पर्व भी कहल जाए, गोवर्धन पूजा भी कहल जाए, बरदखुट्टा भी कहल जाए, सभी। चाँचर गीत के पर्यायवाची जो है वह गोबर मंगा गीत या गोबर कांदा गीत सही है, चाँचर गीत और हरबतिया तीनों सही है। 36 नंबर, डांगर डहरें धूरा उड़ाए हो सभे अहिर गेला रे भुआए, गाढ़ा टोढ़ा नाभी भैंसी गा लागी गेलै गोबार छोड़ा रहलै पछुआए हो। ये कौन गीत लगे? ये जो है चाँचर गीत लगे। जैसे इसे अगर इस तरह का जो है कि डांगर डहरे धूरा उड़लै हो साभिन अहिर गेला रे भोड़ाए, गाढ़ा डोढ़ा नाभी भैंसी लागी गेलै गोबर छोड़ा रहलै पछुआई हो। इस तरह से चाँचर गीत। चाँचर गीत के पर्यायवाची नाम अगर मैं गलत पूछे तो सही देखबै। सही जो है ग्वार मांगा गीत, हारा बदिया गीत, झुमटा गीत। ये जो है 38 नंबर के ये भी चाँचर गीत है। चाला चलते जाए रे खोजा खोजते जा रे कंधे है रे फलाना के घरा हो, धिंग धा धिंग, इस तरह से। तो ये चाँचर गीत लगा। अब हम देखो 39 नंबर। 39 नंबर जो है ये जो है चाँचर और हारा बदिया कुम्हारे चक्का एकर माने हुआ। तो ये गीत जो है खटिए जनम ले फूची चरैया हो तकर बाहर बरन छौआ बगरायल जाए, सभे छौआ के कुची बिहा दान करलै या अपने तो रहलै कुंवारे हो। तो 40 नंबर हम देखबै प्रश्न कि सोहराय पर्व में कौन देवता के पूजा करल जा है? तो सोहराय पर्व में जो है वह गोरैया देवता के पूजा करल जा है, जकरा गोहाल पूजा हमनी कहो। 41 नंबर जो है वो है चाँचर हाराबदिया गीत। एक दिना गेल रहो गैया के गोरखिया मारल लो फचिए शिकार असीरे, 84 कुटुम नेवतलों सभे कुटुम्बा से अघायले। ये जो है चाँचर गीत लगे। 42 नंबर, सोहराय पर्व में कौन सूर्य के गीत गावल जा है? जो है धांग धिंगना गीत। बिहा के अवसरें कौन गीत गावल जा है? तो बिहा के अवसरे जो है झुमटा, खेमटा और डमकच। बिहा के बतरें कौन गीत नाय गावल जा है? तो बिहा के बतरें कौन गीत नाय गावल जा है? लगन बंधा नेग, यानी लगन बंधा नेग जो हो बिहा संस्कार गीत में जो बिहा गीत हो है ओकर में हो लगन बंधा नेग। तो लगन बंधा नेग कहाँ हो है? लगन बंधा जो है यानी लगन बांधे लड़का घर से कहाँ जाथिन? तो लड़की घर जाथिन, ठीक हो। हरदी मारवा नेग, हरदी मारवा नेग यानी उपटन, हरदी मारवा नेग उपटन केकरा लगावल जा है? उपटन जो है कन्या और बोर दुइयो के लगवल जा है लगन बंधल के, लगन बंधल से दिन से। केकर घरे आमलो पिया, आमलो पिया नेग हवु है? केकर घरे आमलो पिया नेग हवु है? तो बोर और कन्या यानी दुइयो के घरे, दुइयो के घरे आमलो पिया नेग हवु है। यानी आम गाछ के तर जाथिन और बैठ के आमलो पियोथिन लड़का और लड़की के जोर नार सब। पोखर कोड़ा, पोखर कोड़ा नेग जो है ककर घरे नाय हावू है, ठीक है। तो 48 के पोखर कोड़ा नेग ककर घरे, पोखर कोड़ा जो है ई नेग ककर घरे ना हो, बोर कन्या घरे। ऑप्शन नंबर सी दिया है, लेकिन ठीक है। 49 नंबर देखबै हमनी कि सिंदूर दान के सिंदूर के लावो है? सिंदूर बोर घर से लानो थी, ठीक है। लावा फेंका या लोका नेग ककर घरे हो? ई नेग जे है कन्या के घरे हवो है। लावा फेंका या लौका जे है कन्या के घरे हवो है। एम्लोपिया नेग ई पीछे भी हम देख लिए केकर घरे हवो है, ई जे है दुइयो के घरे वो लड़का लड़की के घरे। गीत गवाए नेग कहाँ हवो है, गीत गवाए जे है नेग कहाँ हवो है are टाका लेल जा है। ई नेग जे है गीत गवाए नेग जे है दुइयो घरे हुए, बोर कन्या के घरे। 53 नंबर सन छोड़ाए नेग केकर घरे हवो है, ई जे है बोर और कन्या दुइयो के घरे हवो है। महुआ बिहा अभी हमने पहले देख लिए, आम बिहा जे है लड़की घर लड़का घर यानी बोर कन्या दुइयो के घरे हवो है। और महुआ बिहा जे है ये भी दुइयो घरे हवो है, महुआ बिहा। ठीक है। शिकार खेला अंगुली लुक्का नेग कहाँ हवो है, ई नेग जे है सिर्फ बोर घरे हवो है। 56 नंबर अभी हम देखबै कि आम बिहा नेग, ई तो हम देख चुकलिए ककर घरे हवो है। तो सीनै काटा नेग की हवो है, सीनै काटा नेग जे है की हवो है, तो एकर में कानी उंगरिया जे है काट के खून निकालल जा है ठाकुर के द्वारा, एकरा कहथिन सीनै काटा। सीनै काटा नेगे केकर अंगुरी काट के लहू यानी खून निकालल जा है, तो लड़का और लड़की दुइयो के कानी उंगरिया। 59 नंबर जे है कौन गीत लगे, तो झुमटा लगे। गोर गोर एड़िया पंजनी बिना रे सुन उठि गेलै पातर पीवा संजिया भेलै रे। अब हमनी 60 नंबर देखबै, ये भी झुमटा गीत है, झुमटा लगे। केकरा अंगना ही बांस बूढ़ा ना ई भाई, केकरा अंगना ही भैर बजना कन्याए, माइक अंगना ही बांस बूढ़ा नाय रे भाई भैर बजना, ई जे झुमटा गीत लगे। बापा के अंगना ही एक गाछ निमिया, पहर पहर निमिया डोले, बाबा आँखी नींदा नहीं मैया आँखी नींदो नहीं, नीम गाछ केकर प्रतीक है, ई जे है लड़की, नीम गाछ जो है वह लड़की के प्रतीक है। चला बहिन पानी सहे जाए बेटा बेटी काना सगाई गो, ई कौन गीत लगे, ई जे है पानी सहा यानी पानी काटे के गीत लगे। के तोरा अम्मलो रोपल कोने अम्लो पियल हो, बाबा हमर अमलो रोपाइलै आजी अम्लो पियतौ हो, ई कौन नेग के गीत हकै, ई जे है अम्लो पिया नेग के गीत हकै। 64 नंबर ई जे है परछाई गीत लगे, जैसे तोर माए सेकल हालो अरंडी एंड्री पाते हमें सेकबौ पान पात। 65 नंबर जो है ई पोखर कोड़ा नेग लगे। नाय खानू छोर भैया नाय जानू बोर भैया, ससुर घारे के दहेज कर देखाई देले तबे तो दुआर छोड़बो हो। 66 नंबर जो है ये है विदाई नेग। समधी विदाई मांगे पहले साँझे साँझे पहिल साँझ ले रे बेरी किरिन फूटी गेल, उठू उठू गे बेटी खाहू दही भात, ये जे विदाई नेग लगे। 67 नंबर जो है वह घिया ढारे के नेग के गीत लगे। जोड़ा सुपरिया भैया भेजलों लयो नहीं भैया आवैलै, अपने चुनरिया घिया ढारलों भैया के नामा उठा हो। 68 नंबर जो है वह पानी काटा गीत लगे। काते नींदे सुतलै पैन डूबी मैयो जातरी छेकलो दुआरी, तोहर पानी करबै नेग जानी रखबै कुले के रीत, केकर पोखरिये झिलमिल पनिया, केकर पोखरिये सेवाल, केकर पोखरिये रेहू मछरिया, ई जे है झुमटा लगे, झुमटा। केकर पोखरिये झिलमिली पनिया, केकर पोखरिये सेवाल, केकर पोखरिये रेहू रे मछरिया। समधी ई जे 70 नंबर जो है वह चौकपुरा नेग लगे, चौकपुरा गीत लगे। समधी भड़वा आनलै महुआक गुड़ी से चौक नहीं उखरै हो। परछाई नेग ककर घरे हाउ है, ई जे है बोर और कन्या दुइयो के घरे हाउ है। 72 नंबर हमने देखबै कि 72 नंबर जो है वह सिंदूर दान के गीत हकै। केहू देतै साया साड़ी केहू देतै साल गे, केहू देतै सियाई से थाई केहू राखबै सम्हार। 73 नंबर एकर में कौन टा लोकगीत के परिभाषा ना है, तो लोकगीत के परिभाषा जो है ऑप्शन नंबर डी ना है। परिभाषा लोकगीत समाज के संपत्ति लगे, हाँ। लोकगीत रचवैया के पाँत ना है मतलब हाँ। लोकगीत एक लोक संस्कृति के झलक है तो हाँ। 74 नंबर, रूठवा गोड़ाइत के जोगाड़ल गीत लगे रकमेक आस। डोहा सुरे कौन गीत गावल जा है? उधवा गीत। खोजा खोजैते जाहे पूछा पूछैते जाहे कौन लगे फलन महतो घरा हो। ई कौन पर्व गावल जा है? ई जे है सोहराय। सोहराय पर्व कौन सूर्य के गीत गावल जा है? तो धांग धिंगवा सूर्य गीत गावल जा है। 78 नंबर जो है वह कौन पर्व गावल जा है? तो बिहा में। बोनवा ही फूलल धवैया के फूल बोनवा इंजोर भेलौ हो। 79 नंबर, खेती किसानी के बखान कौन गीते पावल जा है? तो खेती किसानी के गीते। सहियारी झुमैर कौन अवसरे गावल जा है? तो सहिया पतवे जो खाए। गरु डांगर खेती बाड़ी के साना फाना के बखान कौन गीत में करल जा है? तो करम गीत में। 12 मसिया गीत यानी 12 महीना जे कौन ऋतु में गावल जा है? तो ये होता है 12 मसिया गीत जो है सभे ऋतु में गावल जा है, रोज बसात जाड़ सभे ऋतु में। 83 नंबर, बड़ी टाने रेघाए के कौन गीत गावल जा है? माने बड़ी टाने रेघाए माने रेघा जो है लंबा तनी घींचल जा है कौन गीत में? तो ये है 83 नंबर डोहा में। सहियारी गीत कौन समय गावल जा है? ये जो है सहिया लगवे के घड़ी। प्रेम सिंगार के गीत के की कहल जा है? तो रिझवार गीत। चाचर गीत कौन समय गावल जा है? सोहराय पर्व। भदरिया झुमेर कौन ऋतु में गावल जा है? तो भादो महीना में। डोहा कौन भावे के गीत लगे? ये जो है वियोग सिंगार के। हरबतिया गीत कैसन गीत है? हरबतिया जो है पहेली वाला लगे। लोक साहित्य के मुख्य विशेषता जो है वो है यह लिखित मतलब जकर कोई लिखित न है, लोक परंपरा में विकसित है और मौखिक रूपे परिया ले परिया प्रचलित है। 91 नंबर, एक टोकी फूल कैसन किताब लगे? ये जो है लोकगीत संग्रह लगे। चाचर गीत गावल जा है सोहराय पर्व। खोरठा लोकगीत सबसे बेस विशेषता की बतवल गेल है? सबसे बेस विशेषता खोरठा लोकगीत के बतवल गेल है खाँटी झारखंडी संस्कृति के बखान। लोकगीत जो है लोक भावना के फुरछावन हाउ है। खोरठा लोकगीत संग्रह एक टोकी फूल। खोरठा लोकगीत संग्रह एक टोकी फूल कहाँ से प्रकाशित भेल है? तो भेल है खोरठा ढाकी क्षेत्र कोठार और झारखंड झरोखा दुयोस। परब are गीते के सही मिल जे है सोहराई में चाचर गीत, खेमटा झुमटा डोमकचकी लगे, ई सब जे है खोरठा लोकगीते के सुर। एकर में खोरठा लोकगीत संग्रह लगे ई जे है एक टोकी फूल। एकर में कौन प्रकार के लोकगीत खोरठा में ना पावल जा है? खोरठा में जो है ई ना पावल जा है, खेती भारी पावल जाए, राजा रानी पावल जाए, गरु डांगर के पावल जाए। दोहा गीते के निंदा भाव की रहू है? तो वियोग सिंगार के। लोकगीत केकरा कहल जा है? लोकगीत जो है जकर रचना के कोनो पता ना है ओकरा लोकगीत कहल जा है। जाड़े के मौसम कौन गीत बिहान सांझ बड़ी लोक गावो है? जाड़ के मौसम में वो गीत के कहल जा है घेरा गीत। जे करम पोरब मनमे है ओकरा कहल जा है करमैती। मोदियाली कौन मौसम में गावल जा है? ये जो है सावन भादो महीना में। झिंगफुलिया जो है वो वर्षा ऋतु में गावल जा है। चाचर कौन मौसम में गावल जा है? मौसम चाचर शीत ऋतु में गावल जा है, चाचर ठंडा के दिन में। डोहा कौन मौसम में गावल जा है? डोहा जो है वही भी शीत ऋतु में, ठीक है। खोरठा में विरह गीत के की कहल जा है? विरह गीत के उदासी कहल जा है। भदरिया कौन मौसम में गावल जा है? भदरिया जो है वर्षा काल में, वर्षा ऋतु में गावल जा है। निरनिया गीत कौन मौसम में गावल जा है? निरन महीना में। निरन महीना जो है गर्मी महीना के कहल जा है। जे मौखिक परंपरा से आबू हो ओकरा जो है लोकगीत कहल जा है। सोहराय पर्व के आगू घरे घरे आय के कौन गीत के गावल जा है? घरे घरे आय के जो गीतवा गावल जा है ओकरा कहल जा है चाचर गीत। एक दिन ई जो है 113 हरबदिया गीत लगे। एक दिन गेल हनु गया के गोरखिया हो भारी ले लो कुचाइए, शिकार आसी रे 84 कुटुम्ब भेटली सभे कुटुम्ब झोरे टिंडुआई। आंगन 114 नंबर जो है वह छठियारी गीत लगे। यंगना में आई लई ललनवा से मंगल गीत मिल गावा हो, ललना तिले तिले बादे पुता पुती अंगना में सोहाई जीते माएक दादी के कोरबा हो। बोनवा फूललै धोयक फुलवा बोनवा इंजोर भेलै हो, मैया के कोखिया ले बेटवा जन्मलै अंगना इंजोर भेलै हो। ई जे है संस्कार गीत के अंतर्गत छठियारी गीत लगै। नवो जनम सुनी बड़ी लूस मरद जनी, कते कते फूल, कते कते फूल बरसे बरसे, मंगना सब अइला कते कते की पैला, राजा घर खुशी बिकसे, कौन गीत के लगे? ई जे है छठियारी गीत के लगे। 117 नंबर जो है वह बिहा गीत लगे। हमर नूनी हकै मैया के दुलरैया, मैया बिनु जैतै हदिया, मैया के देखी देखी अंखिया झझाय गो, हमर नूनी जैतै ससुरार। 118 नंबर जो है भदरिया गीत लगे। कहाँ से उमड़ल कारी बदरिया, बल सखी मोर बूंदे बूंदे बरी से पनिया, कौन रकम गीत लगे? भदरिया गीत लगे। ये जो है 119 नंबर जो है वो डोहा लगे। डोहा जो है रेखा खींच के गावल जाए। पारस नाय के पहाड़े दैया रे, छल छल चेहो पोठी माछ, एक पोठी धरलो दैया रे, दुयो पोठी धरलो रे, आरे तीनों पोठी भैले बिहान। अम्बा मंजरे मधु मातलय रे, तेहे तहसने जिया हमर नातल जाए, कौन रकम के गीत लगे? ये जो है ऋतु गीत लगे। कते खीने फूलो हरदी रे झींगा फूल, कते खीने फूले लाल सलूकी फूल, कैसन भावे गीत लगे? तो ऋतु गीत। कौन कुंजा बोने सखी टुकुरुरु बाँसी बाजे, जागे हमर मने बसंत फागुनक दिने टेसु फूले बोने, ई कौन गीत लगे? ई जे है झिंगफुलिया गीत लगे। छोटा नागपुरे धरतिया बड़ी मनोहारी, पालहा पाते गीते गावे टिल्हा टुंगरी ताल दे रे, ई जे है मोहिताल। चंदा उगले दह दहिया हो, रिमझिमे रिमझिम बरसे पनिया, हाय रे दैया केता फूल पुता माछा मारे जाए, ये कौन पर्व के लगे? सोहराय के। कुल्हियाई कुकरा भूकै आंगनाई ओसरा सुतै हो, गोड़े के घुंघरू बाजे छम छम कैसे के बाहर होवै हो, ई जे है बरसा मौसम। खोजा खो जैते जरे पूछा पूछे, ई जे है ई चाँचर गीत लगे। जाहो जाहो करम गोसाई जाए कैसे मास हो, आवो तो भादर मास आना बघुराए, दिहा दिया करम गोसाई दिहा आशीष, ये कौन लगे गीत लगे? ई जे है करम विदाई। टाड़ी बुनबै श्रम गीत लगे। टाड़ी बुनबै दाना खेतबै रोपै धाना, एहो दुबे धाने धरती सुहान, हम बनब किसान अन्न पानी जीव के जान। 129 नंबर आम पतई पातई आम पते पातई पाते गुआ पानी सुपारी सवई, ई जे है सहियारी गीत लगे। आमा तरे सुतले रे दादा नीमा तरे रे चोर, भोजी करी बिछिया रे दादा लये गेले रे चोर, ई जे है ढेलुआ गीत लगे। जाइत छोड़ आन जाइत घरे सहिया पाते घरे घरे, जकर संगे जोड़ा मेसाई से नाता कभू न सिराए, ई जे है सहियारी गीत लगे। लास्ट प्रश्न है तार ज्योति खैरवा कुकरे बुनी धान रे, बीनेक बांदर ढेंका फोटे लेदवे किसान रे, कौन भावे गीत लगे? ई जे है श्रम गीत लगे।